मन छत्तीसगढ़ी गोठिया नहीं जाने अउ समझेव नहीं, हिंदी में बात करा। डौका जी, ये महिला क्या बोल रही है? ददा, कोन ला डौका जी कथे मन हरे? ये भांटो, ये लोग क्या बोल रहे हैं, मेरे को समझ नहीं आ रहा, बताओ तो। ये मन का डौका अउ भांटो लगाए हे रे, अच्छू बच्चू? अब हमन नहीं जानन, इमन जाने का उसने कहा था। संगी हो, वीडियो में आगू बढ़े से पहली मैं हा आप मन ला पढ़ाई लिखाई से संबंधित एक ठा ऐप्स के बारे में बता देथंव। अब छत्तीसगढ़ बोर्ड क्लास के लइका मन हा नहीं रहा पढ़ाई में पीछे। अब हिंदी माध्यम में भी पढ़ने वाला लइका मन ला पढ़ाई में कोई भी प्रकार से दिक्कत नहीं होए, काबर कि अभिप्सा ऐप्स लेके आए हिंदी भाषा में ऑनलाइन क्लास। वो भी एकदम कम मूल्य में, पूरा सस्ता। संगी हो, ऐप्स में कक्षा 9वीं से लेकर 12वीं तक के मुख्य विषय के साथ साथ में doubt class, note, mind map, test और लेक्चर के पूरा वीडियो उपलब्ध कराए जाही। अउ आगे चल के स्टूडेंट मन ला अपन भविष्य में का का करना हे, एकर भी मार्गदर्शन कराए जाही। त संगी हो, जावा जल्दी, बेरा झन करा, ए ऐप्स ला बिच्चे डाउनलोड करा। एकर लिंक मैं कमेंट बॉक्स अउ डिस्क्रिप्शन में दे हंव। अउ संगी हो, कूपन कोड CGC20 के यूज करिहा त 20% छूट घलो मिलही। अउ संगी हो, यहाँ कोई प्रकार से पेड प्रमोशन नो हे। हमन के ये बताए के उद्देश्य सिर्फ ग्रामीण क्षेत्र के लइका मन हा हिंदी माध्यम के होते हुए भी अच्छा से पढ़ाई लिखाई कर सके। आओ, कैसे रे दुकालू? एती बिहना के 8 बज गे हे, अउ कोन ला बलाए हस ते मन आए घलो नी हे। मोर बेटी मन ला कोन गाँव घुमाही? मोला कबे त तुमन हिंदी अंग्रेजी जानबे नी करा, कोनो बलाए हस कि नहीं? बलाए हंव मालिक, बलाए हंव। ओ बस्ती भीतर के अच्छू बच्चू टूरा मन ला बलाए हंव। बने पढ़े लिखे हे ना ओ टूरा मन हा, जानथे कि नहीं हिंदी अंग्रेजी गोठियाए बा? अरे मालिक, गांव म सबले ज्यादा पढ़े लिखे अउ होशियार वही टूरा मन हे। तब बताए हस ना ओमन ला कि मोर बेटी ह मुंबई से आए तेला? हाँ, हाँ मालिक, बताए हंव। पता नहीं कतका बेर आही ता। नहीं तो मोर बेटी ह गुस्सा के फेर मुंबई चल दिहां के कहत हे। ओ मुनीम पूरा। हे, सुने हंव तुंहर घर म खाटी खाटी माल आए हे। साला करिया, कोन कहिस तोला उसने खाटी खाटी माल आए हमर घर कहिके? हमर यहाँ कोई खाटी माल वाल नी आए हे। कैसे बे साला दुकालू? हमन ला झूठ बोल के बलाए हस साला। ई साला दुकालू ह कहिस हे, तुंहर यहाँ मुंबई के खाटी माल आए हे कहिके। अउ हमन ला छत्तीसगढ़ी गोठियाए नी आए ता, त हमन ला बलाइस हे गांव ला घुमाए बा। कैसे रे अच्छू बच्चू? हाँ हो, उसने तो कहिस साले दुकालू हा। अबे साले दुकालू, असने कहे हस तैं मन ला? अरे बात ओ हे ना मालिक, ये टूरा मन ला कहेंव ना मुनीम ह बलाइस हे कहिके, त साले मन ह नइ आवन कहत रहिसे। ओकरे बर मन ला मुंबई से खाटी खाटी माल आहे कहेंव ना, त सट ले आगे। अउ ओकर सिवाय मैं कुछुच नी कहे हंव मालिक। साला थोकन सोच समझ के गोठियाए कर। सुना रे लइका हो, मोर बेटी ह बचपन से मुंबई म पढ़त रहिसे। हाँ, हाँ, ले भइगे मुनीम, जान डारे हमन, तोला एक अच्छा बताए बर नी लागे। तोर बेटी ह मुंबई म पढ़त रहिसे, बहुत दिन बाद वो अपन गाँव आए हे, ओला छत्तीसगढ़ी गोठियाए नइ आए। त वो जब तक के गाँव म रही, तब तक ओकर संग म रहिना हे, अउ बातचीत करे म हमन ला ओकर अउ तुमन के मदद करना हे। हाँ बेटा बच्चू, तैं सही कहे, एकदम समझदार लइका आयस तैं हा। त पैसा कतका देबे तेला बता तैं हा। एती ओती गोठ म मत भुलवार। अरे ओकर टेंशन मत लेवा तुमन हा, जतका कहिहा ततका रुपया दिहा। लेकिन मोर बेटी ला अच्छा तरीका से घुमाहा गाँव ला। अरे हाँ, हाँ, ठीक हे, ओकर तैं टेंशन मत ले, पूरा चप्पा चप्पा घुमाबो गाँव के। डैडी, हमको घुमाने वाले लड़के आ गए क्या? अब देखा बे, अच्छू बच्चू का कहते समझावा तुमन। अरे हाँ, हाँ, हम लोग आ गए, हम ही लोग तो लेकर जाएंगे तुमको घुमाने के लिए। वो रियली, तुम लोग घुमाओगे हमें गाँव? सो स्वीट बॉय, ही, ही, ही। हाँ, हाँ, बेटा बच्चू, असने गोठियावा ए मन ला। जावा ले जावा घुमाए। वैसे तुम लोगों का नाम क्या है? हे, हे, my name is डौका सिंह। वाह बेटा करिया, तैं तो बने अंग्रेजी जानथस कस लागत हे। गोठिया, गोठिया, मोर बेटी मन का का कहत तेकर जवाब दे। This boy is your कुरा ससुर। साला करिया इतना मारिहा ना। चुपचाप मुंह ला बंद करके रहिबे। अब, हाँ, हाँ, ठीक है। चलो ब्यूटीफुल लड़कियों, तुम लोग को अपना आज गांव घुमाते हैं। My name is डौका सिंह और this boy name is big डौका सिंह। अरे वाह बेटा बच्चू, जावा, जावा ले जावा, मोर बेटी मन ला घुमाए ले जावा। अउ ना हमन के जतका भी खानदानी खेत जमीन डोली हे ना, तेला बता दिहा, हमन ला ओहू कोती घुमा दिहा। हाँ हो गा मुनीम, तैं ओकर टेंशन मत ले। Come on girls, follow me. बने पढ़े लिखे कस लागत हे टूरा मन हा। मोर बेटी के बात ल वइसे समझ जात रहिसे। चल, मोर टेंशन खतम हो गे। अब ए टूरा मन घुमा दिही हमन ला गाँव। हाँ, हाँ, मालिक, तू सही कहत हा। Hello guys, welcome to my Pui Pui channel. This is my new vlog. हाँ? आज हम लोग खुशबू के गांव घूमने आए हैं, जहां हमें हमारे डौका जी हमको घुमाएंगे। हाँ तो देखो डौकी मन, ये हमारा घर है। हाँ? अच्छा ये देखो, ये डौका का घर है। Wow, so beautiful. डौका जी, आप लोग के छत में क्या लगा है? ईंट जैसा दिख रहा है। अरे ईंटा नहीं, बल्कि ईंटा का बहन है। This is a खपरा का छानी। खपरा का छानी, ओ वाओ, सो नाइस। तो डौका चलो ना, अब आप हमको और अच्छी अच्छी जगह पे घुमाना। अरे अरे, तुमन हा कोन जी? वो ऊपर में बैठा है, वो बच्चा कौन है? वो ना हमारा छोटा भाई है। अबे बाऊ, एमा के एक झन ना मुनीम के बेटी हे अउ बाकी मन ओकर संगी हे, मुंबई ले आए, छत्तीसगढ़ी गोठियाए नहीं जाने। त ये मन ला हमन घुमावत हन अउ फुल मजा लेवत हन। हे, उसने त लेवा चला, महू घुमाहूं तुमन के संग मा। हमारे गांव में ना आप लोगों का स्वागत है। ओह, सो क्यूट। क्या नाम है बेबी तुम्हारा? मेरा नाम ना भाटो है, भाटो। प्यार से तुम लोग मुझको भाटो जी बोल सकते हो। ओ वाह, what a cute name. चलो भाटो, आप भी हमारे साथ घूमना। हाँ हाँ, चलो ठीक है, मैं तुम लोग को एक फेमस चीज दिखाता हूँ छत्तीसगढ़ का। हे, का चीज दिखाबे बे बारूद? चल ना काका, देखबे तब पता चल जाही तहूँ ला। हाँ हाँ, चलो गाइस, जल्दी चलते हैं। ये देखा, ये है घुरवा। ये घुरवा क्या होता है? घुरवा मतलब बिग डस्टबिन। घर का जितना भी कूड़ा कचरा होता है ना, उसको इसी में लाकर जमा करते हैं। और जब ये घुरवा पूरा भर जाता है, तो इसको खेत में लेकर फेंक देते हैं। ऐसे घुरवा बनाने का बहुत सारे फायदा है। ठंडी और गर्मी टाइम इसमें घर के सारे कचरा को भरते हैं और बरसात में इसमें पानी भर के मच्छी पोसते हैं। कचरा फेंकना तो एक बहाना होता है, असली मकसद तो लोगों को सरकारी भुइयां में कब्जा करना रहता है। इसीलिए लोग घुरवा को बनाते हैं। जगह जगह घुरवा पा जाओगे तुम हमारे गांव में। हाँ, हाँ। और सरपंच चुनाव टाइम आता है तो इसका पट्टा घलो मिल जाता है। ओ, ऐसा क्या, सच में? अरे हाँ हो, सही है। ये खुशबू का बाबू भी तो गांव में घुरवा बना बना के गांव के आधा से ज्यादा जमीन को अपने कब्जे में कर लिया है। हाँ? और कहीं अच्छा सा जगह नहीं है क्या घूमने के लिए? हवे ना, हवे ना, चला चलबो। अरे ये क्या है? ये हरे बुर्ज खलीफा। अरे लेकिन बुर्ज खलीफा तो दुबई में है। अरे मैडम, दुबई का बुर्ज खलीफा अलग है, ये तो छत्तीसगढ़ वाला बुर्ज खलीफा है। अच्छा, इसकी खासियत क्या है? इसके अंदर में जाकर ना लोग सिगरेट बीड़ी पीते हैं, जिसका धुआं इधर आसपास प्राकृतिक वातावरण में ना फैल के सीधा वायुमंडल में जाता है और प्रदूषण से हमको बचाव मिलता है। हाँ? अरे भाटो, तुमको तो बहुत कुछ पता है। चलो डौका जी, खेत साइड घूमने चलते हैं। हाँ हाँ, चला डौकी हो, चला। अरे ये लोग क्या कर रहे हैं? ये लोग ना तुम्हारे बाबू के खेत में रोपा लगा रहे हैं। ये देखो धान को कैसे लद्दी में गरिया रहे हैं। हाँ? इसको बोलते हैं रोपा लगाना। ये मन कोन ए दई? बने चिक्कन बांदर दिखत हे। कहाँ के वो नोनी हो, नांगी बुचरी पहन के आ गया खेत मा? ये मन है ना मुनीम के बेटी हे, ओकर संगी हे, वो मुंबई ले आए हे। त मुनीम ह एमन ला खेत मा घुमा देबे कहिस त ओकर बर घुमा लाए हन। सब बने बने वो नोनी, का करथा मुंबई मा? अहो, एमन छत्तीसगढ़ी गोठिया नहीं जाने, अउ समझेও नहीं, हिंदी में बात करा। डौका जी, ये महिला क्या बोल रही है? ददा, कोन ला डौका जी कथे मन हरे? ये भाटो, ये लोग क्या बोल रहे हैं, मेरे को समझ नहीं आ रहा, बताओ तो। ये मन का डौका अउ भाटो लगाए हे रे, अच्छू बच्चू? अब हमन नहीं जानन, ये मन जाने काबर उसने कहत ता। देख तोर नोनी, ये मन उसने काबर गोठियाथे, पूछ तो थोकन ये मन ला। बाबा भाई के रहन देवा, अंग्रेजी में मन उसने गोठियात होही जाने। ओला का पूछिया? हेलो दीदी लोग, तुम इसको भाटो और इन लड़कों को डौका क्यों बोल रही हो? अरे इन लोगों का नाम डौका और भाटो है, इसीलिए तो बोल रही हूँ। ये भाटो है और वो लोग छोटे डौका जी और बड़े डौका जी हैं। अरे टुरा हो, असने कहे हा? अब ते जान ना, त हिंदी अउ अंग्रेजी गोठियाए। नहीं, तुच मन जानथा, तुच मन पढ़े लिखे हा। खेत में बूता करे आए, तेकर मतलब ते का हमला गंवारे समझ लिया सफा? बिचारी मन छत्तीसगढ़ी जाने नहीं, त इसने उल्टा पुल्टा कहिहा तुमन हा, रुका बतात हंव एमन ला। सुनो दीदी लोग, भाटो का मतलब होता है जीजा जी और डौका का मतलब होता है हस्बैंड। हाँ? और आप लोग छत्तीसगढ़ी नहीं जानते ना, इसलिए ये लोग आपको बेवकूफ बना रहे थे। इन लोगों की तो अब खैर नहीं। अब भाग बे बारूद, भाग रे। भाग रे। छोड़ूंगी नहीं आज इन लड़कों को। भैया देवेंद्र नागपुरा से, मुकेश डस्सेना, मनोज गुरु लवन से, परमेश गलगलाडीह, भैया आदर्श केजऊराम, पल्लवी खम्मन, खेमन, राजिम चुरेंद्र, दक्ष दूधनाथ साहू कोटियाडीह से, जतिन सोनवानी, जिताना विश्वकर्मा, नवागढ़ गुड्डा, गौरव सांडिला, राज कश्यप सलखन से, मनीष किताब दुकान, पंकज पटेल, पवन वर्मा। संगी हो, असने कमेंट करत रहा करा यार, वीडियो मिस हे तभो ले हमन पार्ट 2 बना के आथन। आप मन ला पसंद आथे त कमेंट जरूर करे करा, धन्यवाद। और वो ऐप्स ला अपन लइका मन के लिए डाउनलोड कर लिहा।